सतनाम पंथ के प्रवर्तक बाबा गुरु घासीदास जी के जयंती म सब्बो प्रदेशवासी मन ल सीएम भूपेश बघेल दिए हे बधाई अउ शुभकामना। सीएम कहिस, मानव जाति ल मनखे मनखे एक समान के प्रेरणा देवइया गुरु घासीदास के उपदेश आज भी हे प्रासंगिक। दंतेवाड़ा म शनिवार तड़के होए नक्सली अउ जवान मन के बीच होए मुठभेड़ म दू महिला नक्सली मन होइन ढेर। महिला नक्सली मन के शव के संग पिस्टल अउ नक्सल सामग्री होइस जब्त। निकाय चुनाव ल लेके भाजपा लगाइस कांग्रेस ऊपर गंभीर आरोप। चुनाव म मतदाता मन ल प्रलोभन देहे जाय के संग प्रशासन के प्रयोग करे जाय ल लेके निर्वाचन आयोग ले करे हे शिकायत। गुरु घासीदास जयंती के अवसर म छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना कति ले निकाले गई सांस्कृतिक यात्रा। यात्रा के द्वारा गांव भीतर सभा करके छत्तीसगढ़ी भाषा के अस्मिता ला जगाना हे मुख्य उद्देश्य। स्कूल बंद करके आंदोलन करत सहायक शिक्षक मन के संग विभाग के बैठक निकलिस बेनतीजा। शिक्षक मन के प्रतिनिधि मंडल मन द्वारा तत्काल मांग पूरा करे जाय के मांग करत हुए आंदोलन जारी रखे के कहिस बात। सूरजपुर के केनापारा गांव म ट्रक ड्राइवर के लापरवाही, एक महिला अउ 2 बछर के लइका बर बन गइस जान के आफत। धान भर के जावत ट्रक के चपेट म आए ले महिला अउ लइका होइस गंभीर रूप ले घायल, ट्रक चालक होइस फरार। दंतेवाड़ा म नक्सली मन फटाका फोड़ के देखाए हे अपन उपस्थिति। पर्चा फेंक के कई ग्रामीण नेता मन ला दिए हे जान से मारे के धमकी। पुलिस के मदद करे के बात कहत हुए धोखा दिए के लगाए हे आरोप। 10 जनवरी ले आयोजित होही 10वीं 12वीं बोर्ड परीक्षा के प्रायोगिक परीक्षा। एक्सटर्नल एक्सपर्ट मन के देखरेख म कराए जाही प्रैक्टिकल परीक्षा के आयोजन। माध्यमिक शिक्षा मंडल आदेश करिस जारी। अउ राजधानी के मध्य म देवेंद्र नगर इलाका के सराफा दुकान म चोर मन बोलिस धावा। 20 लाख ले ज्यादा के माल म चोर मन करिन हाथ साफ। शहर भीतर होए चोरी ले उठत हे कई सवाल।